जीअं त हींअर असां सिंध एकता सकाफ़ती डे जे हवाले सां एकता ईद जे हवाले सां रैली कढी वई आहे। हाणे अचो त हिते रैली में शरीक माण्हुनि सां ॻाल्हायूं, उन्हनि जो छा चवणु आहे। यहाँ पे जो कल्चर मनाया गया, सिंधी सखावत डे जो मनाया गया और यहाँ की आवाम का जिन्होंने इतनी पुरजोश थी, और दूसरा यहाँ पे लोग भी बहुत पुरजोश है। यहाँ पे बहुत खुशी से मनाया जाता है कल्चर, और अल्लाह कायम दायम रखे इस कल्चर। आप कहाँ से आए हैं? मैं कराची से बिलोंग करता हूँ, डिफेंस फेज 2 से। तो बस दोस्तों के साथ निकला था। डे यहाँ मनड़ में मनाने आए हैं? बिल्कुल बिल्कुल, स्पेशली सकाफती डे मुझे बताया गया था यहाँ मनाया जाता है। मैं चलो ये पूरा ज्वाइन करके फिर यहाँ से जाएंगे। तो बस अब हो गया, कंप्लीट हो गया, और माशाल्लाह बहुत मज़ा आया यहाँ पे हमें, और खुशी हुई। नेक्स्ट टाइम इंशाल्लाह आएंगे दोबारा। अॼु सिंध जो सकाफ़ती ॾियारो आहे। असां सभिनी सिंधी भाइरनि खे इन ॾियारे जे हिसाब सां मुबारकबाद पेश कयूं था ऐं असां इहो वचन कयूं था सिंध धरती जी असां पंहिंजी ख़िदमत कंदासीं ऐं इंशाअल्लाह ताला इहो ॾियारो असां जोश जज़्बे सां मल्हाईंदासीं। ऐं मां सभिनी साफ़ी बिरादरी खे मुबारकबाद पेश कयां थो, केटियन खे, त हुन अॼु जो ॾियारो मनाड़ी शहर में तमामु ख़ूबसूरत मल्हायो ऐं वॾे जोश जज़्बे सां रैली निकिती। मां सभिनी मुबारकबाद पेश कयां थो। जीए सिंध अमड़। सॼी क़ौम खे मां मुबारकबाद ॾियां थो हिन कल्चर डे जूं। ही सिंध जेका सदियुनि खां हिकु सकाफ़त हर लिहाज़ खां, तहज़ीब खां, पंहिंजी अमीरी लिहाज़ खां, हर लिहाज़ खां हिकु पुराणी तहज़ीब आहे ऐं तहज़ीब क़यामत ताईं रहणी आहे। ऐं सभु दोस्तनि खे इहो ई चवंदासीं, टोपी अजरक एसी तिने पायो जो असां 4 कलाक पातोसीं या 2 कलाक पातोसीं, अॼु हिकिड़े ॾींहुं पातोसीं। ही टोपी अजरक असांजे कुल्हनि ते, हिन जे मथे ते हूंदा त सिंध ज़िंदा हूंदी। अगरि टोपी अजरक ही कल्चर असां विसारे वेठासीं। ये जो दिन मनाते हैं सिंधी टोपी अजरक डे, बहुत मज़ा आया, बहुत खुशी मिली, और बहुत लोगों ने हमें इज्जत दी। इन सबका शुक्रिया अदा करते हैं। तमामु शुक्रगुज़ार आहियूं असां KTN TV जा, जंहिं असांखे कवरेज ॾिनी। हमेशह ई मल्हाईंदा त हुयासीं असां ही टोपी अजरक ॾे, पर असांखे कंहिं बि चैनल कॾहिं बि कवरेज न ॾिनी जो असांखे ख़बर पवे। असांजे पाकिस्तान में हर मुस्लमान खे, हर पाकिस्तान खे ख़बर पवे त सिंध में कल्चर डे कीअं मल्हायो वेंदो आहे। ऐं माशाल्लाह तमामु पुरजोश हुया माण्हू, ऐं तमामु सुठो अरेंजमेंट थियल हुयो KTN TV जो। असांजे सिंध जी 5000 सालनि खां पुराणी तहज़ीब ऐं उन में जेका सकाफ़त शामिल हुई, उन जो अॼु असीं ॾियारो मल्हाए रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे सकाफ़ती ॾियारो, याने टोपी अजरक ऐं ॿियूं उन सां लाॻापियल शयूं। मां मनड़े वारनि दोस्तनि सां जो ऐं सिंधी मीडिया मां इहो बि दावा सां चवां, हलो अॼु त असांजे पहिरें मनारे मल्हाइण असांखे ॾाढो मज़ो आयो। जीए सिंध। मर वेसूं सिंध न ॾेसूं, मर वेसूं सिंध न ॾेसूं। ऐं इन भाउ जूं वॾियूं महिरबानियूं मीडिया वारनि जूं, जंहिं असांजूं ख़ुशियूं ॾिनियूं आहिनि। अजरक टोपी ज़िंदाबाद आहे, सिंध अमड़, जीए सिंध। जिन्हनि असां टाइम कढे कवरेज कयईं ऐं असां सिंधी सकाफ़त ज़ाहिर कयईं, त असां जीअं सिंध चवण वारा आहियूं। हिकिड़ो असां शेर चई सघूं था त न चंड चयो त चाह खपे, सिज चयो त साह खपे, मुंहुं चयो त मुंहिंजी सिंध खां अलावा हर शइ। असांखे वॾी ख़ुशी थी आहे जंहिं मनाड़े शहर में असां हिन रैली सां गॾु वॾे जोश सां नारा लॻाया आहिनि, ऐं असां हिन सिंध जे सकाफ़त ॾियारे ते असांखे वॾी ख़ुशी थी आहे। ऐं हर को ॿार वॾो नंढो हर कंहिंखे ख़ुशी थींदी आहे त सिंधी ॾींहुं मल्हाइण हर कंहिंखे घुरिजे, छो त असांजी सिंध अमड़ आहे ऐं अमड़ जी सिंधी ॿोली आहे। जंहिंजे करे असांखे एतिरी हिन महिरबानी आहे जिन्हनि असांखे हिते घुरायो आहे, उन्हनि जे करे असां हाणे मां 2 लफ़्ज़ ॻाल्हायां सिंधी जे। ही त मुंहिंजी सिंध आहे, सिंधी अमड़ जे ॿोलिया, ही त मुंहिंजी सिंध आहे, सिंधी अमड़ जे ॿोलिया, जेको बि सिंध खे टुकर करे सज़ा उन लाइ ॻोल्हिया, सज़ा उन लाइ ॻोल्हिया, सज़ा उन लाइ ॻोल्हिया, सज़ा उन लाइ ॻोल्हिया। जीअ सिंध। तव्हां रैली में शरीक माण्हुनि जा व्यूज़ ॿुधा त हिते मनड़ो ऐं भर पासे जे माण्हुनि खां अलावा कराची खां बि माण्हू जेके आहिनि स्पेशली हिते सकाफ़ती डे, एकता डे मल्हाइण आया आहिनि। त हिननि जा व्यूज़ ॿुधा। कैमरामैन अमजद अली भट्टी सां गॾु गुलाम अहमद भट्टी, KTN न्यूज़ मनड़ो।